इक होर नौजवान लड़की बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै बी गल्ल कत्थ करने ते ओह्दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने। केह् नांऽ जी थुआढ़ा? सोनाली। सोनाली जी, पढ़दी ओ? यस। यस। केह्ड़ी क्लास च? 12th। 12th। पर एह् जेह्ड़ी यस और 12th आह्ली गल्ल चला करदी ऐ, एह् ते ठीक ऐ, अच्छी तुस भाशा बोला करदे ओ, अंग्रेजी बिच शब्द इस्तेमाल करा करदे ओ। क्या घरा दे बिच डोगरी बी बोलदे ओ जां उ'ऐ किश खिचड़ी गै चला करदी? नेईं, नेईं, घर बिच ते अस डोगरी बी बोलने, लेकिन जिद्धर बाह्र जाना होऐ, उद्धर ते अपनी अपनी लैंग्वेज ऐ, बक्खरी बक्खरी यूज करने होन्ने। जि'यां अगर स्कूल बगैरा जाना होऐ, उत्थै हिंदी ते इंग्लिश चलदी ऐ, घर ते डोगरी ते हिंदी बी चलदी ऐ। उ'आं केईं बारी जिसलै कुतै बाह्रा गी अपने खास करियै रिश्तेदारें दे घर जाना होऐ, उत्थै केह्ड़ी भाशा बोलदे न? उद्धर जि'यां उद्धर जिस टाइप दा उद्धर म्हौल होऐ, उ'ऐ जेही बोलनी ऐ। अगर उत्थै हिंदी बोलदे होगे तां हिंदी बोलनी ऐ, अगर डोगरी च होऐ तां उत्थै डोगरी बोलनी ऐ। पर मता सारा इस्तेमाल हिंदी च गै करा करदी ऐ। भाई, कोई एह् निं आखी ओड़ै डोगरी बोलने आह्ली कुड़ी ऐ ते अनपढ़ लग्गा दी। ओह् ते बोलदे गै, अगर कुतै बाह्र जाना होऐ, जि'यां शैह्र जम्मू बगैरा जाना होऐ, तां अगर उत्थै डोगरी बिच गल्ल करो तां ओह् बोलदे ऐ कि पर अनपढ़। साढ़ा शैह्र ते डोगरें दा शैह्र ऐ जम्मू, अगर उत्थै कोई डोगरी बोलै ते शैल लगदा जां ओह् इ'यां लग्गग भाई कि ग्राईं आई उठी? अगर उत्थै डोगरी बोलो तां ग्राईं लगदा, क्योंकि अजकल ज्यादातर उत्थै इंग्लिश ते हिंदी इक चीज दस्सनी, इ'यै शब्द पकड़ना में, ग्राईं इंसान निं होंदे? हां, होंदे ते ऐ। शैह्रियें कोला शैल निं होंदे? नेईं, शैल होंदे ऐ। अज्ज ग्राईं शैह्रियें कोला ज्यादा स्मार्ट न, ज्यादा शैल न, ज्यादा पढ़े लिखे दे, फिर ग्राईं खुआंदे शर्म कैह्दी? ते हून ग्राईं आपूं निं डोगरी बोलदे, ते हून अस केह् करी सकने? ग्राईं ते डोगरी बोलदे न, पर ग्राईं जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ थुआढ़े जेही, ओह् शर्म मसूस करा दे। क्या अपनी मातृभाशा कन्नै बोलदे होई शर्म करनी चाहिदी? नेईं, शर्म तां निं करनी चाहिदी। वैसे बाकी बाह्र दा म्हौल दिक्खियै बोलना चाहिदा। पर जे कोई इन्नी गल्ल आखै भई आपूं डोगरे होइयै डोगरी निं अस बोलचै, ते फ्ही ते अपने मूंहा पर तमाचे गै सेही होंदे न। हां, ओह् ते ऐ। दोस्तो, एह् नमीं पीढ़ी ऐ जेह्ड़े अज्ज अपनी मातृभाशा कन्नै ध्रोह करा करदी ऐ। सिर्फ शर्म मसूस करदे भई डोगरी बोलगे ते असेंगी कुसै ने ग्राईं खुआना। पर इक खुआन में बड़े बारी आखना, मना दी गल्ल जेह्ड़ा माऊ ने निं खोलदा, ओह् केह्ड़ा डोगरा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा? फिर डोगरा बी निं खुआना चाहिदा जेह्ड़ा बंदा डोगरी निं बोलै। एह् गल्लबात दा सरिस्ता चला दा। दोस्तो, साढ़ी संस्कृति दे कुछ ऐसियां चीजां जेह्ड़ियां अज्ज लुप्त होआ करदियां। नमीं पीढ़ी गी अगर इ'नें चीजें दा पता लग्गै भई एह् बी कम्म काज औंदियां हां, ते ओह् सिर्फ कुतै हिस्ट्री दी कताबें च लब्भङन। एह् ऐ चरखा ते एह् ऐ ओखली ते मोला। अज्ज इं'दा इस्तेमाल कि'यां होंदा, ओह् बी अस थुआढ़े कन्नै सांझ करने आं। पर मिगी लगदा औने आह्ली पीढ़ी गी एह् कोई जेह्ड़े चरखा ते मोला मेरे ख्याल च कताबें च गै लब्भग। पर साढ़ा फर्ज ऐ कि अस लोकें तगर ओह् परानियां चीजां, पराने कम्म काज ते परानी संस्कृति जेह्ड़ी ओह् सांझ करचै। हून मोला कि'यां चलदा उखली च, ओह् बी दिक्खो, ते चरखा कि'यां कत्ता दा उन्न, ओह् बी दिक्खो। बौलियां, तलाऽ, कुतै रुक्ख बूह्टे झौंगले, एह् सारे लभदे न दोस्तो कंढियें दे थां। कंढियें दे ग्राएं दी एह् संस्कृति, एह् पहचान दिक्खी मन ते नेईं करदा कि अस अज्ज दा कार्यक्रम इत्थै गै संपन्न करचै, पर समें हत्थें मजबूर अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं।